हेलो जी, राम राम भाई सारयां नै। उम्मीद करां सारे ठीक ठाक होगे और आपां भी ठीक ठाक हां। तो भई आज बात करांगे जो यो गाम की गाम में ब्याह करके अर दो दो घरां के नाश होण लाग रहे। वो न्यू कह्या करें, जिसके हो जाए ना इसी औलाद निकम्मी, वो माँ बाप नै सदा सेध्या करै। अर निकम्मी ये है जब शर्म नहीं आई, एक बेटी नै अपणे माँ बाप की इज्जत खो भी दी थी, राखण की तो बात तो दूर थी, खो दी थी इज्जत। अक भी उस्से गाम के छोरे गेल्यां, उस्से गाम के में ब्याह कर लिया उसने, एक जाति के बताओ दोनों ने, और भी सारे सारे आसपास के, अर चाहे दूर भी क्यों नहीं हो गाम का, अरे भाण भाई का रिश्ता होया करै, न्यू कह्या करै, गाम का तो बोल्या कोई वो दिख जाए ना, तीसरे चौथे पाने का भी, जब भी छोरी दिल तै खुश हो जाया करै कि म्हारा भाई, म्हारा काका, म्हारा ताऊ आ रहा, मतलब जिस भी एज का हो, अर वा उस्से गाम में के सपने सजो रही है। अर 1% कर भी लिया ब्याह, कर लिया, डूब लिए, मर लिए, सारे सिस्टम उनने मतलब अंत कर दिया, बेइज्जती खंडा दी, फिर उल्टे गाम में रहण खातर हिम्मत देखो उनकी, अक वे उल्टे गाम में आगे अर उड़ै रहवेंगे। कहंतियां नै भी शर्म आवै है, अक भी उनका के नाता था, भाण भाई का नाता होया करै। हम तो देखो इस बात ना कहवां, जो अपने छोटे बड्डे तै हमने सुने हैं, संस्कार हैं अपने, ठीक है। अर उनकी इतनी हिम्मत बढ़ गई कि वो ये कांड करके अर गाम में आ गए। अर रही बात दो आंगल का छोरा, उसके कचोद मार मार के, मार मार के, उसके खुरंड तार तार के गा के वो छोरा उस पै तार दिया। अक वो कुछ भी कर सके, अर जिसकी भाण भाज जा अर उस्से गाम में आकर रहण लाग जा, तो उनके घर क्यां पर न्यू बता दो के बीतेगी। जिंदे तो वे पहला ही मर रहे थे, जिंदा लाश थे वे। क्यों? गाम में किते बोल नहीं सके थे। अक भी थारी बेटी न्यू करके जा रही, थारी बेटी न्यू करके जा रही। अर बेटी आले नै सब तै ज्यादा मारया करें, अर शर्म भी बेटी आले नै सब तै ज्यादा आवै। अर उसकी माँ, छोरे की माँ फटाफट कहवै है, अक हमने बताई थी, हमने न्यू करा, तन्ने भी तो अपना रोक्या होता। अर ईब तू न्यू कह हमने सुरक्षा चाहिए, हमने फलाना चाहिए। तन्ने कम से कम न्यू तो लिया था, तमने अक भी इनने पुआड़ा पाथ दिया, तो तू गाम में मत बड़न दे इनने। कोई गाम खाली होगा, मतलब गाम एक आधा ऐसा होगा कि भाई जित ये कांड ना होगे, पर वे किते बाहर जाकर तो मर जावे हैं। तमने उल्टा ही आके पड़ोस बसा लिया। किस हद तक अगले सहन करें? अर न्यू कहें, रासा जाग्या जब उसका छोरा आया। अक पीलिया देना, फलाना करना, एक न्यू कहें ना, वो तानेबाजी, वो डिप्रेशन में ले दिया वो छोरा। अर नहीं सुन सकते हमारे इसमें ये बड्डे बूढ़े, उसी उम्र के आदमी छोड़ दिया करें कि चलो बादा बा दब गया। अर जो आज का जो नया खून है ना, ये बालक इन चीजां नै सहन नहीं करते। उस छोरे का ऐसा दिमाग भटका दिया, बतावे हैं, अक भाई मैसेजां पे भी बतावे हैं, न्यू सै न्यू सै फलाना धकड़ा, मतलब आप समझ जाओ जो भी मैं कहना चाहूँ हूँ। हम अपनी जबान गंदी नहीं करेंगे इन चीजां के ऊपर। वो छोरा भटका दिया, पीलिया देना है, तमने न्यू करना है, थारा न्यू हो गया, थारा न्यू हो गया। उस छोरे की पढ़ाई छुटवा दी। अक उस छोरे के घर का सारा ही स्कूल लागा था, उड़ै आणा जाणा का मेरा जी नहीं करता उड़ै बड़न नै। जब एक बालक समझण लाग जा है ना, उसके घर में ये कांड हो जा है, अर फिर बाहर तो ऊपर तो बोली ताने लागे। मतलब एक घर परिवार के नहीं मारेंगे ना, तो दूसरे जरूर मारेंगे। दो बात उठते न्यू कहेंगे, "तेरी बेबे न्यू कर गई, तेरा भाई न्यू कर गया।" तो उस छोरे पर बूझो ना के बीती होगी, उस परिवार पर पूछो ना के बीती होगी। अर भाई गलत उड़ै मन्नै न्यू लागा, गाम में भी गलत हो गया। अक भी गाम नै इस पर फैसला लेना चाहिए था कि जब वे गाम में बड़े, भाज गए थे, लूज गए थे, मर लिए थे, गू गोबर खा लिया था, तो उननै गाम में बड़ने नहीं देना चाहिए था। या एक मैं गाम वाल्यां की भी गलती मानू हूँ, अक भी गाम नै एक होकर गाम में बड़न नहीं देने चाहिए थे। Our new बेरा ये है ना, वो कह्या करें कि लाग बेग चलती रहा करे, our new वाली तो कतिए चाले जब आम्या स्यामी एक गाम, एक गोत्र, भाण भाई, एक जाति। तै न्यू देखो ना, नाश होणा तो तय था। जितने भी मैसेज देखा हाँ उस छोरे के, उसमें सब न्यू कह, बहुत बढ़िया काम करे। काम तो बढ़िया हो गया, पर छोरे की जिंदगी बिरान। माँ बाबू मुँह धोवां अपने बालकां के ऊपर, उनकी जिंदगी। भाण ने तो जो करी थी, जो कर दी, उस भाई का के? न्यू कह उस छोरे के माँ बाबू भी ठा लिए पुलिस ने। जब वा पुलिस कित जावे है, ऐसे गंदे कानून हो रहे हैं, जब वा पुलिस कित जावे? अक उस गाम में, अरे उन्होंने फिर सिक्योरिटी देवे हैं, अक जी लो जिंदगी। परिवार का कोई कदम उठा दे तो उसके ऊपर भाई धारा ला के उन्हें जेल में गेर दो। अंत आ गया भाई देश का। जम्माई, अर फिर न्यू कहवे हैं, अक बोले हैं छोरे आले, अक हमने सिक्योरिटी चाहिए, हमने खतरा है। अरे तम डूब के तो तमने न्यू मरना चाहिए, तम गाम में मुंह लेके भी के आगे, उल्टे रहने खातर। दिहाड़ी मजूरी करनी थी, खानी थी, तो बाहर आंख्यां आगे तो ना दिखो थे। तमने जो नाश करना था, तमने जो इज्जत बेइज्जती माटी में मिलानी थी, वा मिल गई थी। उस मिली मिली पे भी थारे तै नहीं रहा गया बाहर। तमने जमा दूने खुरंड उतार उतार के अगले का घा बना दिए भीतर में, सूखने कोन दिए घा तो। उस छोरे का न्यू ताकू लाला, ताकू लाला वो बना दिया बेचारा। जब उसने यो कदम उठाया, एक 18-19 साल के बालक हो, साथ में रहनी है गेलियां के भी जिंदगी खराब। भाई की तो है ही है, उनकी भी। चारुआं ने कह बताओ गोली लगी टांगा में, कै घरां का नाश हो गया। जो गेल फंसेंगे वे भी गए, उनके घरां के नाश, एक एक सबका जिंगड़े हैं। कै घरां ने लीप के मरी। बाण इनकी गई, छोरा इनका जेल में गया, इनके माँ बाबू भी जेल में गए। कुछ दिन में छूट भी जाओगे तो ये घा कड़ तै भरेंगे, न्यू बताओ। वो टेम उल्टा नहीं आओगा, वो डर का, भय का, सब कुछ माहौल बन गया। उनके का गोली लागी है, हम नहीं कहवां भगवान उसने ठीक करे, हम तो यही कहवां, पर बाकी उनने गलत बहुत करया। मतलब एक टीरी खां बन के गाम में आके बस गए कि थारा कुछ कोनी हुआ, सिर्फ यही सोच के। तो छोरियो, सुधर जाओ तम भी। तम क्यों दो दो घरां के नाश करो हो? सुथरी पढ़ो लिखो और फिर तम थारे सुथरे तरिया, हर लड़की का एक सपना होया करे। मेहंदी, हल्दी, सब के में तो बहुत सारे सिस्टम जो चाल रहे हैं आजकल, और तम उसने एक मिनट में ख़त्म कर दो हो। आना जाना बंद, फिर तम 2-4 साल पाछा आना जाना बनाने की सोचो हो। तो तम सुथरे तरिया पर थे फुकवा लो। छोरे पढ़े लिखे बेचारे छोरे कुछ काम कर रहे हैं अपना, उनके तो ब्याह कोनी हो रहे। जो हांडे हैं दिहाड़ी मजूरी करते, उनके अपने कित्ते हो गाम की गाम वालियां ने ठा के अपने प्रथा करके बैठ जावे। तो शर्मा ल्यो किमे, अपने माँ बाप की इज्जत कन देख ल्यो। जम्माए कती के हाल हो रहा होगा आज उस परिवार का। मर तो वो उस दिन लिए थे जिस दिन उनकी बेटी ने यो कदम उठाया था। और ईब उस बेटे की तरफ ते भी न्यू कहें, वो इसा डिप्रेशन में हो रहा था वो छोरा। के उम्र थी, दारू धप्पा सब कुछ पीण का ये काम हुए हैं, और तो ऊँ तो नॉर्मली कोनी हुए। उसके लत ऐसी बैठ गई, उसके भीतर में इसे कचोद मारे, उसके भीतर में इसे घा कर दिए उनने। अक उस छोरे ने मजबूर हो के यो कदम उठाया। ठीक है, मजबूर हो गए। और मजबूर करनी है कौन? छोरे वाले। बहुत गलत करया भाई तुमने। कमेंट में नू भी कहो हाँ कि 2 आंगल का उनका भी बालक रह गया, 2 आंगल का बालक रह गया, उनको तो दादी काकी और भी कोई आ जाएगी भाई, संभाल लेगी। उनने देखो ना, उनकी छोरी भी गई, उनका छोरा भी जेल में गा, कितने सजा बनेगी, के बनेगा? तभी देखो, गलती तो आड़े ही थी, अक वा गाम में बड़ने नहीं देने चाहिए थे। 1.5-2 साल पाछे वे उल्टे गाम में आके बसे हैं, तो वो बड़ने नहीं देने चाहिए थे। मेन तो गलती या है ना, वे गाम में बड़ते ही इतनी, मतलब, उन्होंने क्या करा, आख्या देखा घणी माणस के खुंदक बढ़े, और जब नू कचोद मारण लाग जाता घणी बढ़े। तो भी और थम के राय है थारी, तम बताइयो भी कौन गलत है, कौन ठीक है। नास पर कसूता हो गया, बालकां की जिंदगी बिरान कर दी। छोरियो, समझ जाओ, कुछ कोनी धरया इन लव मैरिजां में, कुछ कोनी धरया। अर गाम नै तै गाम, ये दो तीन अपणे ये गोत लागै, इन्नै तै कम से कम बचा लिया करो। गाम गुआंढ नै तै देख लिया करो, अकड़ अपणा रिश्ता, नाता, भाईचारा। इसनै तै बकस द्यो कि एक के माँ बाप नुए पढ़ाण खातर बालकां नै बाहर काढै, अक तम ये गुल खिलाओगे। के के सपने माँ बाप पढ़ण बैठे बालक लेवै है उस टेम पे, अक इब यो नू करेगा, इब यो आगे पढ़ेगा, फिर यो लागेंगे, फिर ये नू करेंगे। के बेरा किसनै, किसे नै कोनी बेरा किसकी औलाद किसी लिकड़्या। माँ बाबू बहुत शरीफ हो जावै हैं, बहुत शरीफ हो जावै भाई, पर औलाद का कोनी बेरा किसे का भी। आज उनकी है, काल नै म्हारे का के भरोसा, किसे की औलाद का कोई भरोसा कोनी। किसरै ठा क एक मिनट में किसकी रात किस दिन लिकड़ेगा। तो भाई, या ही है म्हारी तो। अक ये जो वीडियो ज़्यादा तै ज़्यादा भाई शेयर करो आपस में, अक भाई ये बालक इस गलत कदम नै ये छोरे छोरी ना ठावैं। अपणा ब्याह का नू हो जाए ना अक हमनै ब्याह कराणा है, तो छोरी अपणी माँ के कानां घाल दो, अक मन्नै तो ही ब्याह कराणा है, वो अपणे आदमी नै कहवेगी, अपणे छोरे नै कहवेगी। अरे थारे ब्याह हो जांगे, कोई दिक्कत कोनी होवै, पर नू बेइज्जती ना करो माँ बाप की। अर रही खंड्या दिया परिवार बेइज्जती में भी ना सद्दी। इब तो कतिए बर्बाद कर दिया। तो भी वीडियो नै ज़्यादा तै ज़्यादा शेयर करियो। और भी मेरे तै देखिए, या विनती है छोरियां तै, छोरयां तै, भाई ना ये जिंदगी बिरान करो। रोज के केस हो गए हैं, आज लव मैरिज आले उड़ै खंडे पड़े हैं, आज उड़ै मरे पड़े हैं। किसे नै तो वे खुद मार दे हैं आपस में छोरे, फिर थोड़ी अणबण होण दे, किसे के घर के मार दे हैं भाई, दो दो तीन तीन घरां का नाश। और उन घरां का नाश, और जो उनकी गेल्यां लाग लपट के उनका काम करावां, चाहे भले वे खड़े थे धोरै, तो चारां का तो गया। तो भी वीडियो लंबी हो जाएगी घणी। कमेंट बॉक्स में अपनी राय तम भी बताइयो, कौन गलत कौन ठीक। पर बहुत गंदा काम करया भाई। छोड़ दिया करो अपने गामां नै, छोड़ दिया करो अपने गोत्र गातरां नै, मत नै तम इतनी नीचता पे उतरो। तो भी ठीक है, राम राम सारयां नै, काल मिल लेंगे एक नई वीडियो के साथ। इतने सारयां नै राम राम।